अस्सलाम वालेकुम नाजरीन, मैं हूं रेहान नसीर और आप देख रहे हैं हमारा यूट्यूब चैनल हकीकत जानो। दोस्तों, हाल ही में कनाडा के मुख्तलिफ इलाकों में छोटे बच्चों की इज्तमाई कब्रें दरियाफ्त हुई हैं, जिनमें एक कब्र के अंदर 100 से ज़ायद बच्चों को दफन किया गया। कनाडा जैसे मुल्क में एक के बाद एक बच्चों की इज्तमाई कब्र मिलने के वाक़यात ने दुनिया को हिला कर रख दिया है। इन कब्रों में कुछ ऐसे बच्चे भी मिले हैं जिनकी उम्र महज 3 से 5 साल के दरमियान है। दोस्तों, ये दिल दहला देने वाला वाक़या असल में है क्या, और ये इज्तमाई कब्रें हकीकत में किन बच्चों की हैं और ये आज तक दुनिया से क्यों छुपी रहीं, इस सब की हकीकत आज हम बताएंगे आपको इस वीडियो में। लेकिन इससे पहले अगर आपने हमारे चैनल हकीकत जानो को सब्सक्राइब नहीं किया तो बराह करम सब्सक्राइब ज़रूर कर लीजिएगा और साथ ही साथ बेल के निशान को भी दबा दीजिए ताकि ऐसी ही हकीकत से भरी वीडियोज़ का नोटिफिकेशन आपको मिलता रहे। दोस्तों, 27 मई 2021 को फर्स्ट नेशन कम्युनिटी के मुताबिक पेनिट्रेटिंग रडार स्पेशलिस्ट की मदद से कनाडा के इलाके ब्रिटिश कोलंबिया में 215 बच्चों पर मुश्तमिल पहली इज्तमाई कब्र का सुराग मिला और इसको कैथोलिक मिशनरीज के ज़ेरे इंतज़ाम कैमलूप्स इंडियन रेजिडेंशियल स्कूल के अहाते में बनाया गया था। दोस्तों, यहाँ इन कैथोलिक मिशनरीज के ज़ेर इंतज़ाम चलाए गए स्कूल, जिनको इंडियन रेजिडेंशियल स्कूल कहा जाता था, की वजाहत करना ज़रूरी है। दोस्तों, अमेरिका और कनाडा की दरियाफ्त से पहले यहाँ जो लोग हज़ारों सालों से जंगलों में कबीलों की शक्ल में रहते थे, उनको रेड इंडियंस कहा जाता है। यानी ये लोग इस इलाके के असल बाशिंदे थे जो हज़ारों सालों से यहाँ रहते चले आ रहे थे। और फिर जब अमेरिका समेत कनाडा की सरजमीन दरियाफ्त हुई तो गोरी रंगत वाले लोगों ने यहाँ आबादकारी शुरू की और यहाँ के निज़ाम के मालिक बन बैठे और रेड इंडियंस यानी यहाँ के हकीकी लोगों को अपनी चालाकी से अपने कंट्रोल में करके अपना गुलाम बना दिया। वक्त गुजरने के साथ साथ जब गोरी चमड़ी वाले लोगों का असरो रसूख बढ़ता चला गया और वो तरक्की करते चले गए तो उनकी इस सोच ने जन्म लिया कि वही इस ज़मीन के हकीकी मालिक हैं और उन्होंने रेड इंडियंस के कल्चर यानी रवायात, ज़ुबान, रहन सहन को गोरी तहजीब में ज़म करने का मंसूबा बनाया, जिसका मकसद ये था कि रेड इंडियंस की आने वाली नस्ल को इस तरह तैयार किया जाए कि वो गोरी तहजीब में ढल जाएं और रेड इंडियंस के सदियों पुराने कल्चर, ज़ुबान और रहन सहन को इनकी अगली नस्ल में मुंतकिल ना होने दिया जाए, ताकि कनाडा और अमेरिका में मुस्तकबिल के अंदर जो नस्ल जवान हो उनमें यहाँ की पुरानी रेड इंडियन तहजीब की ज़रा भी झलक नज़र ना आए, जिसमें वो आखिरकार कामयाब भी रहे। इस घिनौने मकसद के लिए पूरे कनाडा और अमेरिका में भी कैथोलिक मिशनरीज के ज़ेरे इंतज़ाम ऐसे इंडियन रेजिडेंशियल स्कूल का मंसूबा शुरू किया गया कि हर बड़े कैथोलिक चर्च से मुल्हिका ऐसे स्कूल्स की इमारतें तामीर की गईं और फिर रेड इंडियन फैमिलीज़ के छोटे बच्चों, जिनकी उम्रें 7 से 15 साल तक होती थीं, को ज़बरदस्ती अपने माँ बाप से दूर करके इन इंडियन रेजिडेंशियल स्कूल में दाखिल कर दिया जाता था। ये बोर्डिंग स्कूल होते थे जहाँ बच्चों के लिए पढ़ाई और रिहाइश का सारा इंतज़ाम था। और फिर यहाँ बड़ी खामोशी से इस मंसूबे के ज़रिए सकाफ़ती नस्ल कुशी का आगाज़ किया गया। इस स्कूल में मौजूद बच्चे और बच्चियों को अपनी मुकामी सकाफ़ती ज़ुबान बोलने से मना किया गया था। बच्चे अपने सकाफ़ती कपड़े नहीं पहन सकते थे, उनकी सकाफ़ती ज़ुबान में लिखना, पढ़ना और बोलना जुर्म था। उनका मकसद इन बच्चों को गोरी क्रिश्चियन कम्युनिटी की सकाफ़त में ढालना था। ब्रिटिश कोलंबिया कनाडा, जहां के एक कैथोलिक चर्च के करीब पहली इज्तमाई कब्र का सुराग मिला, यहां इंडियन रेजिडेंशियल स्कूल को रोमन कैथोलिक एडमिनिस्ट्रेशन के तहत मई 1890 में कायम किया गया था, जो कि जुलाई 1978 तक कायम रहा। इंडियन रेजिडेंशियल स्कूल्स 1880 से लेकर 20वीं सदी के दरमियान तक कायम रहे। सरकारी सतह पर 1880 में एक इंडियन एक्ट मंजूर किया गया
جس کے مطابق یہ قانون بنا دیا گیا کہ ہر انڈین فیملی اپنے 7 سے 15 سال کے بچوں کو ہر صورت انڈین سکولز میں داخل کروائے گی۔ اگر کوئی انڈین فیملی ایسا نہ کرتی تو اس فیملی کے خلاف قانونی کارروائی بھی کی جاتی تھی۔ دوستو، کینیڈا کے ایک ادارے دا نیشنل سینٹر فار ٹروتھ اینڈ ریکانسیلیشن NCTR نے ایک محتاط ڈیٹا اس حوالے سے اکٹھا کیا اور بتایا کہ تقریباً 1.5 لاکھ اسٹوڈنٹس جو ان سکولز میں داخل کیے گئے وہ کبھی دوبارہ اپنے ماں باپ سے نہیں ملے، یا تو وہ ان سکول سے بھاگ گئے یا پھر مارے گئے۔ اور ایک ڈیٹا کے مطابق پورے کینیڈا اور امریکہ میں ایسے 139 سکولز قائم کیے گئے تھے۔ دوستو، اب سوال یہ پیدا ہوتا ہے کہ بظاہر تو یہ تھے تو سکول ہی جہاں بچوں کو تعلیم کے ساتھ ساتھ رہائش بھی دی جاتی تھی اور کھانے پینے کا بھی انتظام کیا جاتا تھا، تو اتنے زیادہ بچوں کی اموات کیسے ہو گئیں؟ دوستو، اس حوالے سے تحقیق کے بعد یہ بتایا جا رہا ہے کہ یہ سکول اپنی کیپیسٹی سے زیادہ کام کر رہے تھے اور ہر سکول پر بچوں کی زیادہ تعداد کا بوجھ تھا، لیکن اس کے مقابلے میں سہولیات بہت کم تھیں اور ناقص تعلیمی سہولیات کے ساتھ ساتھ رہائشی سہولیات بھی انتہائی نامناسب تھیں۔ لڑکیوں کو گھر کے کام یعنی کپڑے سینا، کھانا پکانا اور کپڑے دھونا سکھایا جاتا اور لڑکوں کو لکڑی کا کام یا پھر کھیتی باڑی سکھائی جاتی تھی۔ 1907 میں ایک میڈیکل انسپیکٹر کو سکولز میں بچوں کی میڈیکل کنڈیشن پر ایک رپورٹ تیار کرنے کو کہا گیا، جس کے مطابق تقریباً ہر سکول میں 40 سے 75 بچوں کو انتہائی زیادہ صحت خراب ہونے کی وجہ سے گھر بھیج دیا گیا تھا، جن میں سے زیادہ تر گھر پہنچنے کے کچھ دن بعد ہی مر گئے۔ دوستو، بچوں کا ہر سکول میں اتنی تعداد میں شدید بیمار پڑنے کی وجہ کینیڈا کا سرد ترین موسم بھی تھا، جہاں سردیوں میں درجہ حرارت -30 ڈگری سینٹی گریڈ سے بھی گر جاتا ہے۔ اتنی شدید سردی میں بچوں کی رہائش گاہوں میں گرم کرنے کا کوئی انتظام نہ ہونے کے باعث بچے سردی سے مرتے رہے اور ہلاکتیں اتنی تیزی سے ہوئیں کہ اسکول اور چرچ انتظامیہ نے خاموشی سے ان بچوں کو ایک اجتماعی قبر میں دفن کر دیا۔ دوستو، کیونکہ یہ سارا منصوبہ اس وقت کوئین وکٹوریہ اور کوئین الزبتھ کے زیر انتظام ہوتا رہا، اور پھر جب برٹش کولمبیا جیسی درجنوں اجتماعی قبروں کی نشاندہی ہوئی تو کینیڈا کی عوام نے اس پر اپنا شدید رد عمل دیتے ہوئے کینیڈا میں کوئین کے سارے مجسموں کو توڑ ڈالا اور اجتماعی قبر کی جگہ پر ہزاروں افراد آ کر پھول چڑھا رہے ہیں، اور کینیڈا میں لوگ ریڈ انڈینز کا ثقافتی لباس پہن کر احتجاج کرتے نظر آ رہے ہیں، جس ثقافت کو برسوں پہلے ختم کرنے کی پاداش میں ظالموں نے ہزاروں معصوم بچوں کی زندگی ان سے چھین لی۔ ہم لوگ کینیڈا، امریکہ، برطانیہ جیسے ملکوں کو ایک مہذب قوم تصور کرتے ہیں، اور اگر مہذب قوم کی تعمیر کا معیار ہزاروں معصوم بچوں کی اجتماعی قبریں اور نسل کشی ہے تو قوم کے ایسے مہذب پن پر تھوکنا بہتر ہوگا۔ اپنا اور اپنے گھر والوں کا بہت سا خیال رکھیے گا۔ وما علینا الا البلاغ المبین۔